दोस्तों नमस्कार, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है। आज 15 नवंबर 2023, भिवानी हरियाणा अनाज मंडी में पहुंच गए भाई। चरखी दादरी अनाज मंडी की वीडियो नहीं बनान पाए थे, आज मोटरसाइकिल खराब हो गया था। खराब के भाई, मोटरसाइकिल ने दुखी कर रख्या हूँ। मोटरसाइकिल ले तो लिया भाई यो, और रसाई कोनी। और मैं जो एजेंसी में आवे हैं, जो लोग, होंडा कंपनी का मोटरसाइकिल है भाई, लोग एजेंसी में आवे हैं, वो दुखी ये हैं भाई। मैं बता दूँ, मेरे मोटरसाइकिल के लीक कहानी के के बन रही है भाई। मोटरसाइकिल लिया शुरू में, थोड़ा इंजन लीक हो गया, हेड लीक हो गया, दूसरा टंकी का पेंट उतर गया भाई, एक जगह तो फूल गया, नू नहीं बेरा था उसके ऊपर भाई, अलग तभी कोई उन परत चढ़ा रखी थी के। दूसरी बात, कोई कोई साड़ी पर फ्यूज हो जा, कोई कोई सी बत्ती मीटर वाली लाइट फ्यूज हो जा। तो मतलब कहने का यो है कि भाई इब भी फिलहाल भाई एक दो लाइट उसकी मीटर वाली फ्यूज हो रही है, एक लाइट, तो दिक्कतें है। तो आज मैं उन्हें दिखा के लिया था हेड के ऊपर, तो उन्हें पहले एक सील सी लगा दी थी, जड़ा का लीकेज था, तो उड़ा गया भाई वह लीक, उसका कारण वो थोड़ा रुक गया। आज हेड का सील गलवा के लिया था, अरे भाई सर्विस करा के लिया था। तो ये होंडा कंपनी वाला मोटरसाइकिल। और दूसरी एक और बात भाई, लेग गार्ड, लेग गार्ड तो इतना घटिया आवे है कि बूझो ही ना भाई। लेग गार्ड थोड़ा बढ़िया था एक मोटरसाइकिल का भाई साहब, पाइप इसा होना चाहिए लेग गार्ड का। नू बताओ, लेग गार्ड क्या खातर होवे है? लेग गार्ड होवे है भाई, गोड्यां ने बचाण खातर। और लेग गार्ड में कोई पतरा लगा रख्या जमा, वो थोड़ा मुस दिए, थोड़ा सीधा कर दिए, अड़बड़ दनी टूट जाए है भाई। पहला बदलवा गारंटी में, 2 महीने में एक थोड़ा सा बढ़ गया था, थोड़ा बढ़ दिए, थोड़ा टेढ़ा होया, मैंने सीधा करना चाहा तो वो टेढ़ खा गया। फिर बदल दिया भाई उनने, कह सुन की, इब का नाट के भाई बोल्या कोनी बदला। तो इतना घटिया होंडा का, मन्ने तो सारा सौदा घटिया लग गया भाई। ले भाई किसी के फिर लगभग मन्ने देखे हैं उड़े जो लोग आन लाग रहे हैं, सब नुए दुखी हो रहे हैं भाई। होंडा का कोई बढ़िया मन्ने मोटरसाइकिल नहीं लग गया भाई। तो ये बता दें भाई, शुरुआत एक बार करांगे बाजरे के। ये देखो सरकारी कट्टे भरे जान लाग रहे हैं, आज आखिरी दिन है सरकारी कट्टियां का, सरकारी खरीद का, 15 नवंबर। तो साथियों भाई, इब किसी का भी भावांतर नहीं आया है। देखो आज आया है तो 15 तारीख ने कहूँ थे, कई किसान साथी भाई मैसेज भेजन थे भाई, तीन किस्तां में होगा, 15 तारीख है, एक और बताओ था 20 तारीख है और एक 25 नवंबर थी। तो के बेरा आज या जब की तसल्ली आओ तो गा भाई, फिर थोड़ा टाइम लगेगा। तो किसी का आया हो तो बताइयो भाई भावांतर। और भाई, पैसे तो लगभग इब जब तक यो बाजरा इब फिलहाल रह रहा है, वो इब नहीं आओगे पैसे, तो उनमें भी टाइम लगेगा। तो बाजरा प्राइवेट में बिकण लाग रहा है भाई, 2100, 2125 का बाजार है भाई प्राइवेट में। सरकारी 2500 रुपया का भाव है, 2500 में नू सोच लो भाई, फिलहाल ढाई की खरीद हो है, सीधे ढाई के पीसे आओगे। जो इब भाई जो लगभग एक महीने तक यो भाव चल रहा था, जो भाई एक महीने तक गेरी थी, उनके 2500 के भाव सीधे खाते में आओ थे, और जो पहले गेर के गए थे उनका भावांतर 300 रुपये आना था। तो देखो भाई के आवर के नहीं आंदा, मंडी देखांगे भाई आज। आज थोड़ा नरमा में तेजी का रुख है भाई, नरमा का। तो एक भाई ये गेहूं की बोली दिखावांगे भाई। और तो ये गेहूं दिखा दें भाई। ये गेहूं देख लो भाई। 40, 45, 46, 47, 48, 50, 51, 51, 25 से 51। ज्यादा रुक गया, ये बात है। 51 है, बोले, तै बोले। बोली शुरू है भाई, या गेहूं की। 51 भाई। ये 51 है। 25 से 51। 51। 51 बोला के? 51 भाई। 2552 की बोली चालन लाग रही है भैया, देखांगे कड़े ती जागी। तो भाई एक बार बता दें भाई, जो दड़ा क्वालिटी 2400, 2425 के बाजार हैं भाई। देखो जो बढ़िया गेहूँ, टॉप क्वालिटी का गेहूँ है, वो नू लगा लो 2600 रुपया ती के बाजार हैं भाई। ये कोनी के भाई सुणसी के खावड़े या भाई और भी हो भाई, तो उसके जो बढ़िया चमक और बढ़िया गेहूँ है ना भाई, उसके रेट अलग हैं। तो वैसे जो ढेरी कंडीशन है वह तो 2400, 2425 ही बिके हैं भाई। तो बोली शुरू है, 2557 पे चल रही है भाई। एक बार फेर दिखा दें, हाँ। 61, 62, 63, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 75, 76, 77, 78, 80, 81, 82, 83, 84, 86, 87, 88। 88, तो बोलना है, बोलने लग रहा है, मन के दूसरा है। 88। तो बोलने लग रहा है, मैं सुना ना है। 88। राजी हो गया हुआ। ये तो राजी हो गया हुआ। 2590 की बोली जा ली भाई, देखांगे कड़ै रुकेगी भाई। बताओ किसकी है? 90, 1, बोलो भाई। 90, 2, 1, 2 और 3 बार। 2590 रुपये बिके हैं भाई ये गेहूँ। तो और देखांगे घूम फिर के मंडी में के कुछ चल रहा है। तो भाई ये बता दिया ना, तो 103 नंबर पे आ रही भाई खाद, और ना भाई डीएपी आ रही। डीएपी आ रही है भाई फिलहाल एक इफको आळ्यां पे भाई। तो किसे भाई ने ले जाणी हो तो भाई ले जियो, लाइन लाग, एक बार देखांगे इफको पे भी लाइन लाग रही है भाई, जमींदार खड़े दिखे मन्ने। हाँ, तो ना तो भाई जो 84 नंबर दुकान है उस पे, और ना भाई 103 पे यूरिया और ना डीएपी और ना बीज भाई। तो फिलहाल बीज इब आओ भी कोनी भाई। आपने एक बात बता दिया, हाँ किसान साथियों, बीज आणा था वो आ लिया भाई, इब आगे बीज नहीं आओगा सरकारी दुकान पे भाई। कोई भाई रह रहा तो अपना प्राइवेट पे तो लेके जाना पड़ेगा भाई बीज। और मैं भी घूमूं था भाई 283 का कट्टा खातर, 283 का कट्टा मिल्या नहीं भाई, थोड़ा बीज आया था जमा, वो शुरुआत में उठा लिया था भाई। और जो भाई एक दो कंपनी के हूँ तो भाई देखो के बेरा किसे किसे भी बीज हैं भाई, तो उन पर तसल्ली कोनी होंदी। कोई कंपनी का बीज हो तो भाई तसल्ली है। और एक बार इस पर देखांगे इफको आळ्यां पे डीएपी मिले है भाई शायद। तो भाई जो बात सुणन में आई है, डीएपी खत्म होगी भाई। तो भाई वीडियो ने पूरी देखें भाई, भाई वीडियो का आखिर थी के बेरा के हो जा भाई। शुरुआत में जो मैं आया था मंडी में उस टाइम तो मिले थे 134 कट्टे, बताऊं भाई जो सुणन में आई है। तो फिलहाल ये किसान खड़े हैं भाई, या दुकान नंबर है 134 और डीएपी के कट्टे, वो पूछांगे भाई। तो भाई ये किसान दुखी हो रहे हैं। राम राम भाई। राम राम भाई। मिल गए कट्टे कोनी? कोन्या मिले भाई, 4 दिन हो गए, 5 बजे आवां हां, आड़ म्हारा टाइम आंदे खत्म हो जा है, खराब माटी कर राखी सै कती। खत्म हो ली भाई? हाँ, खत्म हो ली भाई। हाँ भाई। ना कोनी। हाँ, चलो। हाँ भाई, 200 कट्टा धरया भीतर, 200 कट्टा भीतर धरया, बताओ, और दे हाथ कोनी भाई। पर्ची काट के ना, इब सब तै न्यू बोल्या भाई, बिक लिया ये तो, और पर्ची काट के ना पांच सात आदमी की टाल। तो लाइन खत्म ही नहीं होती। लाइन तो किधर, लाइन के सै? बेरा ना, फिर भी आड़े खड़ी रह लाइन, फिर भी न्यू कह कित से पांच सात आदमी सैं, इनको दे रहे ने। फिर यो सौदा के? बेरो कोनी, अगला ही मनमर्जी चाले है। अगला उधर बुझो के सरकार कन बुझो, हम के बतावां के है। सही बात है। हाँ। चलो, फिर कट्टे आपने मिले नहीं? मिल जाए तो हम क्या ना, हमारा वहाँ। तो ये भाई किसान 6 बजे के आ रहे हैं, ये सारे किसान। हम तो 5 बजे आ लिया, हाँ। अच्छा। 5 बजे आए थे आड़े, अंधेरा में कती। हाँ, चलो ठीक है भाई। भूखा ना मर गया। तो भाई ये किसान, मैं तो देखूँ हूँ, रोज आऊँ हूँ, मंडी की वीडियो बनाऊँ हूँ भाई। आड़े इतने खड़े पावां, हर किसे ने खाद नहीं मिलती, वह जा कड़े है खाद का। आज के 10 बजे तो दुकान ब्लैक चल रहा जी उरे, काल भी हम 6 बजे ती खड़े रहे उरे, किमे ना मिल्या। लतड़ का जी भाई, हाँ तो उरे ही काल आला का नंबर पका दिया वो, इब नए नंबर लिख दिए, इब खत्म होगी, बताओ के मतलब है? ठीक है जी। और रूटीन भी तो कोई नहीं। तो ये दिखा दिया भाई, मन्ने तो इतने रोज, आप मेरी वीडियो भी देखो हो, रोज इतने किसान बाहर रहे हैं और भाई खाद मिलती नहीं, वह खाद जा कड़े है, इस चीज का नहीं बेरा भाई, खाद जा कड़े है। और भिवानी में किते मिलती कोनी, सिर्फ इफको आळ्यां पे या खाद मिले है भाई। अर साथ में भाई नैनो यूरिया लगा के दे हैं। न्यू सोच लो भाई, किसानां की तो दुर्गति हो रही है बड़ी आली। तो चलो और मंडी में देखांगे भाई। तो हर रोज की कहानी है भाई, किसानां नै आड़े तै न्यूए चले जा वापिस भाई। कोई 6 बजे आवे है, कोई 7 बजे आवे है, आखिर में भाई चले जा, कट्टे खत्म हो गए। तो बुआरा का टेम है भाई, डीएपी की जरूरत है। और एक बार या नरमा तुलेगी भाई। राम राम भाई साहब, के भाव बिकी भाई? या है अपनी नरमा, दिखा दिया भाई आपने। आज थोड़ी ही किमे सरसराटी है हल्का माल में भी आज। तो राम राम भाई। राम राम साहब। नाम के भाई अपना? प्रीतम है भाई साहब। अच्छा, गांव कौन सा है? धनाना है भाई साहब। तो के भाव है की नरमा? भाई साहब, 6250। 6250। ठीक। तो या एक बार नरमा दिखा दें आपने भाई, 6250 रुपये बिक रही है या। तो आज किमे चरचराटी है भाई, भाव में थोड़ा ठीक सै, 6250 बिक गया यो माल भाई, ना तो इसने बूझ्या नहीं करदे। 6250। और दूसरी ढेरी भी है के, और भी बिक रही है के? वो 6250, या 6200 भाई साहब। अच्छा, अच्छा, चलो ठीक है जी। तो भाई आपने बता दिया है एक बार, 6900 रुपये बिकी है ऊपर में, और यो माल जो 5000 रुपये बोल्या करदे, आज यो भाई ठीक बिक रहा है। और भाई बात तो के है, नरमा लिकड़ै है 5 मण 7 मण। सरसम के बाजार बता दिया भाई, सरसम के 40 लैब के 5350 के बाजार है, नॉन लैब भाई 5000 के आसपास सै। भाई बाजरा गेहूं की बोली दिखाई आप ती भाई, जो देखो बढ़िया गेहूं है वो भाई 2600 रुपया ती चले जा हैं, जो टॉप के गेहूं हो तो भाई, नहीं तो ये 2400, 2425 के बाजार चाल रहे हैं। तो एक बार और घूम के देखांगे भाई। तो भाई ये किसानां तै बात करांगे एक बार, नरमा ले रहे थे। नमस्कार जी। नमस्कार जी, नमस्कार। नाम के है जी अपना? मुकेश कुमार। गाँव? गाँव गोलागढ़। तो नरमा ले रहे थे? नरमा लेके आए थे। के भाव की है? नरमा बिकी अपनी 6450। हाँ, या ढेरी अपनी है। कै किल्ला में थी नरमा? नरमा 6 किल्ला में। तो कितनी को औसत आई? औसत कोई नहीं आ रही, जब तो 5 क्विंटल की भी कोनी आ रही किल्ले की। हाँ। थोड़ी है, हैं? 6450 रुपये या ढेरी बिकी है भाई, या ढेरी दिखा दिया एक बार, या देख लो भाई। ये देख लो। नमस्कार पंडित जी। हाँ, नमस्कार जी भाई साहब, किसान भाइयां राम राम सब। तो आज भैया दूज है। हाँ, भैया दूज है जी आज। हाँ जी। किसी ने काल भी बना ली, किसी ने आज भी। तो दो त्योहार होने लगे। अच्छा। और गोवर्धन, हाँ, तो खुशी की बात है भाई, दो त्योहार हो हैं। भीड़ भड़ाका कम होवे। अच्छा। हाँ, हाँ। तो बाजरे की सरकारी खरीद आज की है? 15 तारीख लग, आज की, हाँ, 15 तारीख तक। हाँ जी। और प्राइवेट में बाजरा के भाव बिका है? में बिका है 2135, बढ़िया, 20-25, हाँ, 35-40 तक ऊपर में। नीचे तो जिसा माल उसे पीसे। अच्छा, बात करांगे नरमा की, तो नरमा में आज 6900 टॉप में। तो तेजी आज? आज ठीक सै बाजार। हाँ। और देसी कपास की बात करां? देसी आवक कम सै, 74-75 के भाव अंदाज। हाँ जी, बढ़िया की। अच्छा, और गेहूं की बात करां तो? गेहूं बिके हैं 2400, 2425, बढ़िया हो तो 25, 25.5, बढ़िया गेहूं। अच्छा, और सरसों की बात करां, सरसों? तो समझ लो, बढ़िया के दाम सै 53-54 के, अच्छा। बढ़िया, 40 लैब के, और नीचे में 5000 के आसपास। हाँ जी। और उसकी, जौ की बात करां, जौ का के बता? जौ आवक कम सै, 17 से 18। हाँ, हाँ, एक ही ढेरी आवे बाई चांस। और तो लगभग भाई नरमा वैसे तो पहले तो थोड़ी कम हो रही है पंडित जी। या गवर्नमेंट के जान लग गए ना कुछ, फिर वैसे भाव गवर्नमेंट के उरे बन गए। हाँ, ये तो फिलहाल हाँ, 6900 के भाव हो गए। अच्छा, और चना का के बाजार चल रहा है? चना आवे कोनी, कम आवे सै, 63-64 के भाव चना का। हाँ जी, 6000 से 6400। 6000 से 6400। और मेथी की बात करां तो? मेथी भी समझ लो 5500 से 6000। हाँ, 6000 बढ़िया। और मूंग का के बाजार है, आइडिया? आवे कम है जी, वैसे 70-75 के भाव है। हाँ, 7500। तो बस पंडित जी, धन्यवाद आपका बहुत बहुत। ठीक है जी भाई साहब। ठीक है। तो साथियों भाई, ये पंडित जी तै कुछ भाव लिए, तो भाई और देखांगे एक बार मंडी में घूम फिर की के कुछ चल रहा है। तो भाई एक बार बुलबुल सेठ तै बात करांगे, नरमा री थी। और नमस्कार जी बुलबुल सेठ, आपका नाम बुलबुल सेठ धर दिया। करण सिंह। हाँ। चलो, अच्छा, नरमा बिक ली? हाँ। अच्छा, के भाव बिकी? या 6850। अच्छा। निमड़ी आली की थी। 6850 बिकी सी या। ठीक बिक रही है तो? या खूब बढ़िया बिकी। 6900 रुपये बिकी है। हाँ, या 6850। अच्छा, या और वो दूसरी ढेरी? या इब बिकी नहीं सी, आऊंगी लेनी। अच्छा। मारी तो या एक बिकी सी 6850। अच्छा। निमड़ी आली। एक बार या नरमा दिखा दिया एक बार। निमड़ी आली गाम की है भाई, 6850 रुपये बिक रही है। तो मन्नै या 6900 ऊपर में बिकी है, तो या 6850 वाली या ढेरी देखी है भाई फिलहाल। तो या देख लो भाई नरमा 6850। तो ये देख लो भाई। निमड़ी वाले गाम की। अच्छा। बुलबुल के बच्चे बड़े बढ़िया हैं। हाँ, बुलबुल के बच्चे हैं जी। बुलबुल के बच्चे हैं निमड़ी वाले गाम के। और के माल आ रहा था? और तो किम्मे कोनी, ऐसी बढ़िया कपास आई सै। अच्छा। या बिके 6850, निमड़ी वाले गाम के बुलबुल के बच्चे। बढ़िया बिके। ठीक है जी। हाँ, ठीक। धन्यवाद। तो ये और भी आण लाग रही है भाई, या इसे दुकान पै आवै है। तो भाई ये सौदे होण लाग रहे हैं भाई, परचेजर खरीद करण लाग रहे हैं नरमा। अर भाई या तुलन भी लाग रही है। तो भाई या इस डेयरी का सौदा होया है, तो या दिखा द्यां, 6300 रुपये बिकी है भाई या। तो 6300 भाव है, 63 रुपये क्विंटल भाई, क्विंटल के भाव हैं भाई ये सारे। तो साथियों भाई एक बार भाव बता द्यां, नरमा 6900 रुपये बिकी है, देसी कपास के 7500 ती के बाजार चल रहे। वैसे देसी कपास आंदी कोनी भाई, आइडिया दिया जा है। गेहूँ 2400, 2425, वैसे 2400 तै लेके 2600 तक भी बिके हैं भाई। बढ़िया गेहूँ वो 2600 बोली पर चल्या जा है। गुवार 5300 के बाजार चल रहे हैं भाई गुवार के। बाजरा 2100, 2125, बाजरा की खरीद आज बंद हो जाएगी भाई। सरसों की बात करां तो 5350 40 लैब के और भाई 4900, 5000 के आसपास भाई 9 लैब भाई। जौ की बात करां तो 1700 तै लेके 1850 रुपया ती। मेथी की बात करां तो 6000 तै लेके 6200 रुपया ती। मूंग की बात करां तो 6000 तै लेके भाई 7500 रुपया ती के बाजार हैं भाई। खल 3200 तै लेके 3650 रुपया ती। बंदोला 3600 तै लेके 4100 रुपया ती। चणा 6000 रुपये क्विंटल के बाजार रहे भाई। तो साथियों भाई, लगभग पूरी मंडी का दौरा लगा दिया है। काल्या पै खाद खत्म होगी है और भाई 103 पर 84 नंबर पे मिलदी नहीं है। तो साथियों भाई, बड़ी दिक्कत हो रही है किसानां नै। तो वीडियो नै समाप्त करांगे, आपां नै इजाजत दो भाई, नमस्कार।